सकलार्हत प्रतिष्ठान मदिष्ठानं शिव श्रियः भूर्भुवः स्वस्त्र ईशान मार्हन्त्यं प्रणिदद्महे नामाकृतिद्रव्यभावहि पुनतस्त्री जगज्जनं क्षित्रिकाले च सर्वस्मिन् नर्हत समुपास्महे आदिमं पृथिवीनाथ मादिमं निष्परिग्रहम् आदिमं तीर्थनाथं च ऋषभस्वामिनं स्तुमः अर्हन्तमजितं विश्व कमलाकर भास्करम् अम्लान केवलादर्श संक्रांत जगतं स्तुवे विश्वभव्यजनाराम तुल्यातुल्या जयन्ति ताः देशना समये वाचः श्रीसंभव जगत्पतिः अनेकान्तमतां बोधि सम्मूलासन चन्द्रमा दद्यादमन्दमानन्दं भगवान् अभिनन्दन द्युसत्किरीटिशाणग्रोत् तेजिताङ्घ्रि नखावली भगवान् सुमति स्वामी तनुत्व भीमता निभः पद्मप्रभ प्रभोर्देह भासः पुष्णन्तु वश्रियम् अन्तरङ्गारि मथने कोपाटोपादिवारुणः श्रीसुपार्श्वजिनेन्द्राय महेन्द्र महिताङ्ग्रहे नमश्चतुर्वर्णसङ्घ गगनाभोगभास्वते चन्द्रप्रभ प्रभुश्चन्द्र मरीचि निचयोज्ज्वला मूर्तिर्मूर्तसितध्यान निर्मितेव श्रियेस्तुवः करामलकवद्विश्वं कलयन् केवलश्रियाम् अचिन्त्यमहात्मनिधि सुविधिर्बोधयेस्तुवः सत्त्वानां परमानन्द कन्दोद्भेदनवाम्बुध स्याद्वादामृतनिस्यन्दी शीतलः पातु भोजनः भवरोगार्तजन्तूनां मगदङ्कारदर्शनः निःश्रेयस श्रीरमणः श्रेयांसः श्रेयसेस्तुवः विश्वोपकारकीभूत तीर्थकृत्कर्म निर्मितिः सुरासुरनरैः पूज्यो वासुपूज्य पुनातुवः विमलस्वामिनो वाचः कतकक्षो दशोदरः जयन्ती त्रिजगच्चेतो जलनैर्मल्यहेतवः स्वयंभूरमणस्पर्धी करुणारसवारिणा अनन्तजिदनन्तां वा प्रयच्छतु सुखश्रियं कल्पद्रुमसद्धर्माण मिष्टप्राप्तौ शरीरिणां चतुर्धा धर्मदिष्टारं धर्मनाथमुपास्महे सुधासोदरवाग्ज्योत्स्नां निर्मलीकृतदिग्मुखां मृगलक्ष्मातमशान्त्यै शान्तिनाथजिनोस्तुवः श्रीकुन्थुनाथो भगवान् सनातोतिशयर्द्विभिः सुरासुरनृनाथानामेकनाथोस्तु वा श्रिये अरनाथस्तु भगवान् चतुर्थार नभोरभिः चतुर्थपुरुषार्थश्री विलासं वितनोतु वः सुरासुरनराधीश मयूरनववारिदं कर्मदृन्मुलने हस्ते मल्लं मल्लिमभीष्टुमः जगन्महामोहनिद्रा प्रत्युष समयोपमं मुनिसुव्रतनाथस्य देशनावचनं स्तुमः लुठन्तो नमतां मूर्धनि निर्मलीकारकारणं वारिप्लवा इव नमहे पान्तु पादनखांशव यदुवंशसमुद्रेन्दुः कर्मकक्षहुताशन अरिष्टनेमिर्भगवान् भूयाद्वोरिष्टनाशनः कमठे धरणेन्द्रे च स्वोचितं कर्म कुर्वती प्रभुस्तुल्यमनोवृत्तिः पार्श्वनाथ श्रियेस्तुवः
श्रीमते वीरनाथाय सनाथायाद्भुतश्रिया महानन्दसरोराज मरालायार्हते नमः। कृतापराधेऽपि जने कृपामन्थरतारयो ईषद्बाष्पार्द्रयोर्भद्रं श्रीविरजिननेत्रयो। जयति विजितान्यतेजः सुरासुरादिषु सेवितः श्रीमान् विमलस्त्रासविरहित स्त्रिभुवनचूडामणिर्भगवान्। वीरः सर्वसुरासुरेन्द्रमहितो वीरं बुधा संसृतः वीरेणाभिहतः स्वकर्मनिचयो वीराय नित्यं नमः। वीरतीर्थमिदं प्रवृत्तमतुलं वीरस्य घोरं तपो वीरे श्रीधृतिकीर्तिकान्तिनिचयः श्रीवीरभद्रं दिश। अवनितलगतानां कृत्रिमाणां वरभवनगतानां दिव्यवैमानिकानां इह मनुजकृतानां देवराजार्चितानां जिनवरभवनानां भावतोऽहं नमामि। सर्वेषां वेद्यसामाद्य मादिमं परमेष्ठिनां देवाधिदेवं सर्वज्ञं श्रीवीरं प्रणिदद्महे। देवोऽनेकभवार्जितोर्जितमहा पापप्रदीपानलो देवा सिद्धिवधूविशाल हृदया लङ्कारहारोपमः। देवोष्टादशदोष सिन्धुर्घटा निर्भेदपञ्चाननो भव्यानां विदधातु वाञ्छितफलं श्रीवीतरागो जिनः। ख्यातुष्टापदपर्वतो गजपदः सम्मेतशैलाभिधः श्रीमान् रैवतक प्रसिद्धमहिमा शत्रुञ्जयो मण्डपः। वैभारकनकाचलोर्धबुधगिरिः श्रीचित्रकूटादय स्तत्र श्रीवृषभादयो जिनवरः कुर्वन्तु वो मङ्गलम्।